ककरनि में अणबणत शुरू थी वई हुई। आसमान समुंड जे आईने में पाण खे ॾिसी रोई रहियो हो। हवाऊं हल्के आवाज़ में मूंखे सॾे रहियूं हुयूं। मूं ते गनोदगी तारी हुई। मां ॻोढ़नि जो शराब घणे मिक़दार में वापराए वई हुयसि। मूं हवाउनि जा सॾ ॿुधा अणॿुधा करे ककरनि जा न्याव निबेरिया हुआ। मूं चाहियो थे हिकु भेरो चंड मूं ॾांहुं निहारे त मां उन राति जो अहिवाल वठांसि, जंहिं राति में हिकिड़ी रुसणी महबूबा पंहिंजे आशिक़ खां रुसी चूड़ियूं भॻियूं हुयूं। ऐं उन राति उन शहर जे शाइरनि ते उदास नज़म इल्हाम थिया हुआ। पर ईअं न थी सघियो हो। चंड खे नज़रअंदाज़ी जो बाब पढ़णो हो। मूंखे मुंहुं मां कढण में नाकाम थी वई हुयसि। रोग जो किसो मुख़्तसर करे सब्र जी सुहागण थियण लाइ क़िस्मत मुंहिंजो नालो कुणे मां कढे उनखां अॻु मूं 5 मौसम खे रूहानी वारस बणाइण जो ऐलान करे छॾियो हो।